भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका कि जरूरत पड़ल त हम एलओसी भी पार कर जाम। गौरव गोगोई संसद में पेश कैलन अविश्वास प्रस्ताव। दिल्ली वाला अध्यादेश 31 तारीख के पेश कैल जाए, ऐसा उम्मीद है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैल का आईईसीसी के उद्घाटन। वो कहलन कि भारत दुनिया के तीसरा अर्थव्यवस्था हो जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज से 2 दिवसीय यात्रा पर गुजरात और राजस्थान में। बिहार में मंत्रिमंडल विस्तार पर मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि कभियो होए मंत्रिमंडल विस्तार। एम्स के डॉक्टर जुड़वा बहिन के कैलन अलगे, माय बाप होलन खुश। सोन नदी में पानी कमे से कितना नहर के पानी बंद हो गए। भागलपुर के इंजीनियर श्रीकांत शर्मा के घर पर पड़ल छापा। 98 लाख रुपया के साथ 20 गो भूखंड के भेटाए कागजात। ठेसर स्टेशन भी पटरी से स्कूल जाई 2 गो मास्टरनी के हो गए दर्दनाक मौत। हिंडन नदी में बाढ़ से 20 गो कॉलोनी डूब गए। ज्ञान व्यापी मामला में आज इलाहाबाद हाई कोर्ट में हुए सुनवाई। तेलंगाना झरना में 80 गो पर्यटक फंस गलन, रेस्क्यू है जारी। जापान के आबादी घटल और विदेशी आदमी के आबादी बढ़ल। न्यूयॉर्क के वो बिल्डिंग के 59वां फ्लोर पर क्रेन धड़ाम से नीचे गिर गए। तुर्की के जंगल में लगल है भीषण आग, बुतावे के कैल जा रहा है प्रयास। नीदरलैंड में एगो कार्गो शिप में आग लग गई। नो मेंस लैंड में नेपाल करा रहा है चैनल के निर्माण। कंबोडिया के प्रधानमंत्री हुन सेन हुसैन इस्तीफा के घोषणा कैलन। तोशखाना मामला में पूर्व पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान के राहत न भेटाए। मणिपुर घटना के खिलाफ गयाजी गांधी मैदान से निकालल गए आक्रोश मार्च। पितृपक्ष मेला में प्रकाशित होने वाला पत्रिका लेल समिति के गठन कर देवल गए। जगह जगह निकालल गए मेहंदी जुलूस। दाहा होए जल्दी। और अब कुछ खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज के बीच पहला एक दिवसीय मैच आज। तेजस्वी जायसवाल आईसीसी रैंकिंग में 11वां स्थान पर त रोहित शर्मा 9वां स्थान पर पहुंचलन। एशेज सीरीज के 5वां टेस्ट मैच ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड के बीच आज से। T20 में बनल विश्व रिकॉर्ड, चीन हो गए 23 रन पर ढेर। मलेशिया के इब्रूस 7 विकेट झटक के बनौलन विश्व रिकॉर्ड। महिला विश्व फुटबॉल कप में जापान कोस्टिका के 2-0 से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। भारतीय फुटबॉल टीम खेलक एशियाई मैच। चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।